जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला बतावत हवन, छत्तीसगढ़ रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के पुसौर मुख्यालय ले महज 8 किलोमीटर के दूरी में विराजमान कलमीगुड़ी, जहां बाबा गुप्तेश्वर के धाम। गांव के सियान सज्जन मन के कहना हे कि 150 साल पुराना समय में कलमी के तालाब के मेड़ में जमीन ले साक्षात शिवलिंग के प्रकट होइस हे, जहां एक दुधारू गाय हर आकर के प्रतिदिन जमीन ले उत्पत्ति शिवलिंग में अपने आप गोरस के धार ला प्रतिदिन आकर के शिवलिंग में अर्पण करे, जेला कई जन मन देखिन। जे गोठ हर आसपास गांव क्षेत्र में आगी कस बगर गे, जहां में सब्बो गांव वाला अउ सियानगण मन मंदिर के निर्माण करे के गोठ ल कहिन, जहां तैयार होकर के मंदिर ल घलव बनवाइन हे, जहां धरती ले निकले शिवलिंग के पूजा पाठ हर नियमित जोर पकड़े बर घलव लागिस। तब ले अब तक कलमीगुड़ी के गांव में गुप्तेश्वर बाबा के धाम हर जनमन में प्रचलित होवत हे, जहां शिवलिंग के आकार हर छोटे रूप ले दिनों दिन में बढ़ोतरी होवत हे, जहां आए दिन में गुप्तेश्वर धाम में मेला के रूप हर भारी भरकम भीड़ के रूप में हुजूम घलव लगथे, जेकर गुणगान के खातिर म अब ग्रामीण क्षेत्र में गुप्तेश्वर बाबा समिति तैयार करके भजन कीर्तन और पूजन पाठ शिव दरबार में होवत हे, जेकर कड़ी में गुप्तेश्वर मंदिर प्रांगण में वार्षिक उत्सव सत्संग के कार्यक्रम ला आए दिन में किए जाथे, जहां 12 फरवरी के दिन में सत्संग कार्यक्रम में आयोजन ला महादेव गुप्तेश्वर समिति के अध्यक्ष क्षीरसागर गुप्ता व परमानंद गुप्ता सचिव व समिति के अगुवाई में आयोजन ला घलो करे जावत हे। विगत 13 वर्ष से किया जात हे। हमन इस ये अंचलवासी के सद्बुद्धि बर, सद्ज्ञान बर प्रति माह द्वितीय रविवार के हमन ये आयोजन ला समिति की ओर से करत हन और यह वहन करके हमन चलात हन समिति ला यहाँ। कितना साल से आयोजन हर किया जात हे? 13 साल हो गइस। हाँ, तो गुप्तेश्वर बाबा के बारे में बताओ कि ये काबर ये प्रचलित हो गइस हे अभी, जो कि यहाँ आयोजन किया जात हे बार बार, साल में दो, तीन, चार बार होत हे। एक यहाँ प्रचलित के कारण ही हरे कि यहाँ के जो शिवलिंग है, गुप्तेश्वर बाबा है, स्वयंभू शिवलिंग है यहाँ के। हाँ, हाँ। यार करीब 150 साल पहले के घटना है यार। हाँ। और यहाँ स्वयंभू निर्मित होइन तो तब यहाँ मंदिर के निर्माण किया गइस हे यहाँ। हाँ, हाँ। तो ये आयोजन समिति के बारे में बताओ कि कितना जने समिति से जुड़े हैं और कैसे करके एकर संचालन करते हैं, बताओ। ये समिति में पूरा अंचल के वासी जुड़े हुए हैं, हाँ। सारा अंचल वासी। हाँ। यही में एक कार्यकारी समिति बनाया गइस हे, हाँ। अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव और कोषाध्यक्ष करके। हाँ, यार कार्यकारी समिति है। और बाकी ये पूरा अंचल के आस्था है और अंचलवासी में जुड़े हुए हैं इस समिति में। आज के कार्यक्रम के बारे में बताओ सर। आज के कार्यक्रम यह हमर वर्ष के अंतिम वर्ष में एक बार मनाथन हमन। हाँ। वार्षिकोत्सव। हाँ, हाँ। वार्षिकोत्सव के नाम से आज के कार्यक्रम हर आयोजित है। हाँ, हाँ। और प्रति माह द्वितीय रविवार के यहाँ होथे ही है, प्रति माह सत्संग है। हाँ, आज के कार्यक्रम का आयोजन के बारे में बताओ कि जो कथावाचक हैं वो कौन है, का कथा के आयोजन किया जात हे? आज के यहाँ नारी शिक्षा के बारे में, नारी उत्थान के बारे में, हाँ। आज के कथा यहाँ प्रसंग में कहा जात हे यहाँ। हाँ। और कथावाचक है हमर भगवान दास बाबा जी, जो कि अंबिकापुर साइड में रहते हैं। और हमर इस अंचल के ही जन्म है इमन बाबा भगवान दास। मैं जनता से ये आग्रह करत हूँ कि आएँ और इस गुप्तेश्वर धाम में प्रति माह सत्संग सुने, हाँ। अपन जीवन ला सार्थक करें, अपन ज्ञान अर्जन करें और अपन परिवार ला सद्बुद्धि दे सब।